अरे किसी श्राप ते इंद्र का बेटा ओए राजा गंधर्व सेन हुया। इसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। राजा गंधर्व सेन राजा का बेटा था स्वर्ग में, तो मृत्यु लोक में भी राजा ही बना। शादी किससे हुई? एक पानमदे नाम की लड़की से शादी हुई। कहानी ज्यादा खोल के सुनाऊंगा तो बहुत बड़ी हो जाएगी, शॉर्टकट में सुनो। राजा इतना बढ़िया कि उसकी प्रजा ऐसी थी, जित बकरी पाणी पिया करती, उड़े शेर पिया करता। सीलवती पानमदे राणी, जिसको कह पतिव्रता। सीलवती पानमदे राणी, जिसको कह पतिव्रता। उके बड्डा बेटा हुया भरतरी। हाँ। बड्डा बेटा हुया भरतरी। दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। अरे पाप अर पुण्य न तोल्या करते। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। पाप अर पुण्य न तोल्या करते। पाप अर पुण्य न तोल्या करते। जैसे चकवा बैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। ओए होए। हाँ। पाप अर पुण्य तोल्या करते, जैसे चकवा बैन होया। गाम के गोरे सरोवर बनवा दिए गाम के बाहर, दो सरोवर, एक में जनानी नहावेगी, एक में मर्दाने नहावेंगे। और ये कह दिया कि कोई भी गलती नहीं करेगा, जनाने में जनानी औरतें नहाएगी और मर्दाने में मर्दाने नहाओगे। अगर कोई गलती होगी तो वरुण देवता का श्राप लागेगा। सुनिए के कहानी बनी। ओए गाम के गोरे बने सरोवर, गाम के गोरे बने सरोवर। वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना, एक मर्दाना, तलाब भूप ने बनवाया। एक जनाना, एक मर्दाना, तलाब भूप ने बनवाया। राजा रानी भी नहाया करते, ईश्वर की फिर गी माया। एक दिन मर्दाने में रानी नहा ली, जनाने में राजा नहाया। मर्दाने में रानी नहा ली, जनाने में राजा नहाया। वरुण देवता नाराज अर श्राप दे दिया। अर श्राप कैसा? भाई, राजा की तो रानी बनगी। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। राजा की तो रानी बनगी। रानी का गुडमैन होया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। गंधर्व सेन के दो औलाद होती है, एक लड़का, एक लड़की। लड़के का नाम भरतरी, आपका अलवर जिला उन्हीं के नाम से जाना जाता। प्रेम से बोलो भरतरी महाराज की। एक लड़की हुई छोरी, उसका नाम था मैनावंती। उस मैनावती की शादी करी धारा नगर के पदम सेन के साथ। उसके भी दो बालक हुए, गोपीचंद और चंद्रावल। गलती करके जनाने में राजा नहा लिया और मर्दाने में रानी नहा ली। वरुण देवता का ऐसा श्राप लाग्या कि राजा की शकल तो बन गई रानी की शकल में, अर राणी की शकल बण गई राजा की शकल, मतलब राणी के मूछ लिकड़ गई। अर पता कोए से नै ना। राजा दरबार में जावै, सारे दरबारी भीतर भीतर हंसैं, न्यू कह, देख आज तो राणी आ रही है राजा के लत्ते पहर के, पर कोई बोल ना सकै, राजा है। अर वा राणी वहां रंगशाला में भीतर महल में, ये सारी दासी बांदी हंसैं, हो राजा देख राणी के लत्ते पहर के आ रहा है। सज्जनो, 9 महीने हो गए, 9 महीने। एक दिन एक बांदी नै आके वो शीशा दिखा दिया, शीशे नहीं तो पाणी में शकल दिखा दी। अर दोनों बैठ के विचार करते कि हमारी तो बड़ी बदनामी हो रही है राज में, तो दोबारा के काम बणा, क्यूकर असली शकल में आए। सुणिए क्या लिखा। भाई धर्मा पहलवान सरपंच साहब, उनकी टीम 500 रुपए से मान सम्मान करती है। आप ताली बजा के उनका मान सम्मान कर दो। अरै 9 महीने, बेटे। 9 महीने तक बहू बणा रहा, फेर राजा को ध्यान हुया। अपणे मन में सोचण लाग्या रै, क्यूकर रै भगवान हुया। अपणे मन में सोचण लाग्या, क्यूकर रै भगवान हुया। राजा राणी चाल पड़े, दोबारा स्नान हुया। राजा की तो बुद्धि फिरगी, वो राजा परेशान हुया। राजा की तो बुद्धि फिरगी, वो राजा परेशान हुया। सारी दुनिया हंसी उड़ावै। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। सारी दुनिया हंसी उड़ावै। ना राजा के सहन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। और सुभाष मीणा साहब चेयरमैन जी, सोसाइटी, कोऑपरेटिव सोसाइटी से 500 रुपए का इनाम देते हैं और 200 रुपए रामनिवास जी मीणा, मीणा साहब का बहुत बहुत धन्यवाद। सज्जनों, इतना दुख देख के सारी दुनिया मजाक उड़ावै, राजा पै सहन नहीं हुआ, राजा गंधर्व सेन का हार्ट अटैक आ गया, मर गया राजा। अपणे हिंदू धर्म में परंपरा है, अगर धणी मर जा, आज तो कोन्या, पहले जमाने की बात है, धणी मर जा तो ऊकी लुगाई चिता में जीते जी बैठ के सती होया करती आग में। आजकल की कोन्या है, जब भी तो 1 मिनट में कह दे, जा देख लूंगी, कोर्ट में देखूंगी तन्नै। पति परमेश्वर तो न्यूए तो था, क्यों धणी मर जा तो तन्नै भी फूकणा पड़ेगा गैल में। इसलिए दब के रहती थी औरतें, लेकिन आज तो ऊपर हो ली, सरकार ने भी ऊपर कर दी, कोई दो थप्पड़ मार के तो दिखावै। राणी पानमदे कहती है कि मुझे सती होणा है। अपणे बेटे भरतरी को बुलाया। यहाँ राणी पानमदे की कूख तै एक बच्चा और जन्म ले लेता है, जिसका नाम था विक्रमा, विक्रम। विक्रम को बुलाया, भरतरी को बुलाया और कहा कि बेटा भरतरी, तेरा छोटा भाई है, इसकी आंख्यां में आंसू ना आ जा, वचन दे, मैं सती हो रही हूँ। राणी सती होगी अर लोगों, के कहाणी बणी। राम मित्तल जी, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते, मित्तल साहब को धन्यवाद। ए रे जेठा बेटा, जेठा बेटा भूप भरतरी, 14 विद्या पास हुया। नारद ने आके कथा सुणा दी, राजपाट में त्रास हुया। नारद ने आके कथा सुणा दी, राजपाट में त्रास हुया। पिंगला लाया, पिंगला ब्याह के लाया भरतरी, आड़े तै यो सत्यानाश होया। पिंगला ब्याह के लाया भरतरी, आड़े तै सत्यानाश होया। अरे पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े तै सत्यानाश होया। अरे मांगे राम हरि की भक्ति, हरि की भक्ति। दिन प्रतिदिन रैन होया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। तेरा देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया।